सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली विधानसभा चुनाव के चुनाव परिणाम आज। अबले महाकुंभ में 40 करोड़ से बेसी लोग आस्था के डुबकी लगा चुकलन हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से भेंट कैलन बिहार से जीतल एनडीए के सभे सांसद। प्रगति यात्रा के दौरान जमुई में मुख्यमंत्री नीतीश कुमार स्कूल के छोटे छोटे लइकन से कैलन भेंट। बिहार के राज्यपाल आरिफ मोहम्मद खान त्रिवेणी संगम में लगौलन डुबकी। विपक्षी नेता राहुल गांधी अभियो कह रहलन है कि महाराष्ट्र चुनाव और रिजल्ट में होयल हल हेराफेरी। गौतम अडानी अपन बेटा के बियाह एकदम से सादगी से कैलन। पश्चिम बंगाल के नादिया पटाखा फैक्ट्री में विस्फोट में 4 आदमी के है मौत के खबर। सहरसा में लाठी डंडा से लैस महिला सभे दारू अड्डा पर बोल देलन धावा। पाकिस्तानी राष्ट्रपति जरदारी चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग के समक्ष उठौलन कश्मीर के मुद्दा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 12-13 फरवरी के अमेरिका जैतन, राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से करतन मुलाकात। घुसपैठ करई 7 गो पाकिस्तानी आतंकी के ढेर कर देवल गेल, जेकरा में 3 गो सेना के जवान हलन। इमामगंज गांधी मैदान में जगदेव विचार मंच मनौलक शहीद जगदेव प्रसाद के जयंती। विश्व शांति के कामना लेल बोध गया में आयोजित निगमा मोनालम चेनमो होयल खत्म। गया जी के सड़क से फुटपाथी दुकान हटा के बेंडिंग जोन में शिफ्ट करावल जाए, ऐसा कमिश्नर कहलन। गया के जिलाधिकारी डॉक्टर त्यागराजन 100 से बेसी फरियादी के फरियाद सुनलन। आओ अब कुछ खेल के समाचार। रणजी ट्रॉफी के क्वार्टर फाइनल मैच आज से आज मुंबई और हरियाणा के बीच होए मुकाबला। राष्ट्रीय खेल में मुक्केबाज लवनीना स्वर्ण पदक जीतलन। ऑस्ट्रेलिया के स्टीव स्मिथ श्रीलंका के विरुद्ध जड़लन 36वां शतक, कैलन द्रविड़ के बरोबरी। इंग्लिश लीग कप में 15वां बेर फाइनल में पहुंचल लिवरपूल के टीम। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।